सत श्री अकाल जी, तुहाडा साडे चैनल ते स्वागत है। सर्दियों का सीजन च मटर खाने का मज़ा ही कुछ होर है। तो जो मटर मिठे मिठे होण तां सच्ची मज़ा ही आ जाता है। तो अज असीं तुहाडे लई मटर मशरूम की रेसिपी लैके आए हैं। तुसीं भी इस तरीके नाल एक बार मटर मशरूम की रेसिपी जरूर बनाओ, जिहड़ी कि सारे रेस्टोरेंट नूं फेल कर देवेगी। बहुत ही ईजी सी रेसिपी है, जिहदा समान कि तुहानूं सारा घरों ही मिल जाएगा। तो फिर देर किस गल दी, चलो शुरू करते हैं इहनूं बनाउणा। इहनूं बनाउण दे लई जिहड़ा असीं समान लिया, सब तो पहलां ओह देख लैंदे हां। ਅਸੀਂ ਇਹਦੇ 'ਚ 3 ਪੈਕਟ ਖੁੰਬਾਂ ਲਈਆਂ ਨੇ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਅਸੀਂ 1 ਕਿਲੋ ਮਟਰ ਨੂੰ ਜੇ ਛਿੱਲ ਕੇ ਉਹਦੇ ਦਾਣੇ ਕੱਢ ਲਏ ਨੇ ਤੇ 5 ਪਿਆਜ਼ਾਂ ਨੂੰ ਕੱਦੂਕਸ ਕਰ ਲਿਆ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਨਾਲ ਕੱਟੇ ਹੋਏ ਧਨੀਆ ਲਿਆ ਹੈ ਤੇ 2 ਟਮਾਟਰਾਂ ਦੀ ਪਿਊਰੀ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖੀ ਹੋਈ ਹੈ। ਅਦਰਕ ਨੂੰ ਵੀ ਗ੍ਰੇਟ ਕੀਤਾ ਹੈ, 2 ਵੱਡੇ ਚਮਚ ਅਦਰਕ ਨੇ। 4-5 ਹਰੀਆਂ ਮਿਰਚਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਚੌਪ ਕਰ ਲਵਾਂਗੇ ਲੰਬੀਆਂ ਲੰਬੀਆਂ। ਨਾਲ ਹੀ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਲਈ ਖੜੇ ਮਸਾਲੇ ਲਏ ਨੇ 4-5 ਲਾਲ ਸੁੱਕੀਆਂ ਮਿਰਚਾਂ, 5 ਲੌਂਗ, 3-4 ਹਰੀਆਂ ਇਲਾਇਚੀਆਂ ਤੇ 2-3 ਟੁਕੜੇ ਦਾਲਚੀਨੀ ਦੇ ਲਏ ਨੇ। ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਨੇ ਬਣਾਉਣ ਦੇ ਲਈ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ ਕੜਾਈ ਰੱਖਾਂਗੇ ਗੈਸ ਦੇ ਉੱਤੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਗਰਮ ਕਰਾਂਗੇ। ਕੜਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਸਰੋਂ ਦੇ ਤੇਲ ਦੇ 2-3 ਕੜਛੀਆਂ ਪਾ ਦੇਵਾਂਗੇ ਤੇ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਗਰਮ ਕਰ ਲਾਂਗੇ। ਜਦੋਂ ਸਾਡਾ ਤੇਲ ਜਿਹੜਾ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਗਰਮ ਹੋ ਜਾਵੇ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਜਿਹੜੀਆਂ ਹਰੀਆਂ ਮਿਰਚਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਾ ਕੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਸੋਟੇ ਕਰ ਲਾਂਗੇ, यानी कि थोड़ियां जी रोस्ट करांगे। इन्हों रोस्ट करने तो बाद असीं इन्हों थोड़ी देर 1-2 मिनट ही असीं इन्हों रोस्ट करांगे। रोस्ट करने तो बाद असीं इन्हों बाहर कढ़ लवांगे, किसी भांडे दे विच ट्रांसफर करके रख लवांगे। हरियां मिर्चां नूं असीं ट्रांसफर कर लिया। तो हुण इस तो बाद असीं इहदे विच ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਸੁੱਕੇ ਮਸਾਲੇ ਸੀ, ਖੜੇ ਮਸਾਲੇ ਸੀ, ਉਹ ਪਾ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਰੋਸਟ ਕਰਾਂਗੇ। 2-3 ਮਿੰਟਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਰੋਸਟ ਹੋ ਜਾਂਦੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਦੋਂ ਇਦਾਂ ਅਸੀਂ ਰੋਸਟ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬਣਾਉਂਦੇ ਆ, ਇਹ ਖਾਣ 'ਚ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਵਧੀਆ ਸਬਜ਼ੀ ਬਣ ਕੇ ਤਿਆਰ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਵਿੱਚ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਰੋਸਟ ਹੋ ਚੁੱਕੇ ਆ। ਜਦੋਂ ਰੋਸਟ ਹੋ ਜਾਣ ਤੇ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਪਿਆਜ਼ ਸੀਗੇ ਗ੍ਰੇਟ ਕਰਕੇ ਲਏ ਹੋਏ, ਉਹ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦੇਵਾਂਗੇ ਤੇ ਇਹਨੂੰ ਨਾਲੋਂ ਨਾਲ ਰੋਸਟ ਕਰੀ ਜਾਵਾਂਗੇ ਤੇ ਨਾਲੋਂ ਨਾਲ ਕੜਛੀ ਦੇ ਨਾਲ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹਿਲਾਵਾਂਗੇ। ਗ੍ਰੇਟ ਕੀਤੇ ਮਸਾਲੇ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਭੁੰਨਣ ਦੇ ਲਈ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਟਾਈਮ ਤਾਂ ਲੱਗੇਗਾ। ਪਿਆਜ਼ ਨੂੰ ਹੁਣ ਭੁੰਨਦੇ ਹੋਏ ਸਾਨੂੰ 4-5 ਮਿੰਟ ਹੋ ਚੁੱਕੇ। ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕਲਰ ਵੀ ਚੇਂਜ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਪੈਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਤੇਲ ਹੈ ਉਹ ਵੀ ਵੱਖਰਾ ਹੋਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ। ਫਿਰ ਵੀ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਥੋੜੀ ਦੇਰ ਹੋਰ ਰੋਸਟ ਕਰ ਲਵਾਂਗੇ। ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਲਾਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ, ਬਸ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਰੋਸਟ ਹੀ ਕਰਨਾ। ਦੇਖਣ ਜੀ ਪਤਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਕਿ ਜਿਹੜੇ ਕੜਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਤੇਲ ਹੈ ਵੱਖਰਾ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹੈ। ਹੁਣ ਇੱਥੇ ਅਸੀਂ ਜਿਹੜੀ ਅਸੀਂ ਟਮਾਟਰ ਦੀ ਪਿਊਰੀ ਬਣਾਈ ਸੀਗੀ ਥੋੜੀ ਦੇਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਉਹ ਪਾ ਦੇਣੀ ਹੈ। ਇਹਨੂੰ ਵੀ ਪਿਆਜ਼ਾਂ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਰੋਸਟ ਕਰਾਂਗੇ। ਮਸਾਲਿਆਂ ਨੂੰ ਇਸ ਟਾਈਮ ਅਸੀਂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਪਕਾ ਲਵਾਂਗੇ, ਕਿਉਂਕਿ ਨਹੀਂ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਖਾਣ ਦੇ ਵਿੱਚ ਸਵਾਦ ਕੱਚਾ ਕੱਚਾ ਆਵੇਗਾ। ਹੁਣ ਨਾਲ ਹੀ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਅਦਰਕ ਗ੍ਰੇਟ ਕੀਤਾ ਹੋਇਆ ਸੀ ਉਹ ਪਾ ਦੇਵਾਂਗੇ। 2 ਚਮਚ ਅਸੀਂ ਅਦਰਕ ਗ੍ਰੇਟ ਕਰਕੇ ਰੱਖਿਆ ਸੀ ਉਹ ਪਾ ਕੇ ਇਹਨਾਂ ਮਸਾਲੇ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਭੁੰਨ ਲਵਾਂਗੇ, ਜਦ ਤੱਕ ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜਿਹੜੀ ਕਿ ਵਧੀਆ ਖੁਸ਼ਬੂ ਆਉਣੀ ਸ਼ੁਰੂ ਨਾ ਹੋ ਜਾਵੇ। ਹੁਣ ਇਹ ਮਸਾਲੇ ਨੂੰ ਅਸੀਂ ਭੁੰਨ ਕੇ ਰੱਖ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਤੇ 1-2 ਮਿੰਟ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹੈ। ਠੰਡਾ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਇੱਕ ਗ੍ਰਾਈਂਡਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾਵਾਂਗੇ ਤੇ ਇਹਦੀ ਗ੍ਰੇਵੀ ਬਣਾਵਾਂਗੇ, ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜੀ ਇਹਦੀ ਥਿਕ ਪੇਸਟ ਉਹਨੇ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਗ੍ਰੇਵੀ ਹੈ ਉਹ ਵਧੀਆ ਬਣ ਕੇ ਤਿਆਰ ਹੋ ਜਾਵੇ। ਥੋੜੀ ਦੇਰ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਠੰਡਾ ਕਰਕੇ ਤਾਂ ਹੀ ਗ੍ਰਾਈਂਡ ਕਰਾਂਗੇ। ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਗ੍ਰਾਈਂਡ ਕਰਕੇ ਮਸਾਲਾ ਦੁਬਾਰਾ ਤਿਆਰ ਕਰਾਂਗੇ, ਉਹਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਰੋਸਟ ਕਰਨਾ ਹੈ। ਇਸ ਲਈ ਅਸੀਂ ਇੱਕ ਕੜਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੋਰ ਤੇਲ ਪਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਗਰਮ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਮਸਾਲਾ ਅਸੀਂ ਗ੍ਰਾਈਂਡ ਕਰ ਲਿਆ, ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਪੇਸਟ ਬਣ ਕੇ ਤਿਆਰ ਹੋਈ ਹੈ। ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪਾਉਣ ਦੇ ਲਈ ਅਸੀਂ 1-2 ਚਮਚ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜੀਰਾ ਪਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਭੁੰਨ ਲਵਾਂਗੇ ਤੇ ਜਿਹੜਾ ਗ੍ਰਾਈਂਡ ਕੀਤਾ ਮਸਾਲਾ ਉਹ ਹੌਲੀ ਕਰਕੇ ਪਾਵਾਂਗੇ। ਨਹੀਂ ਹੁਣ ਤੇਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਅਸੀਂ ਪੇਸਟ ਪਾਈ ਹੈ, ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਮਸਾਲੇ ਸੀ ਗ੍ਰਾਈਂਡ ਕਰਕੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਤੇਲ ਦੇ ਵਿੱਚ ਮਿਲਾਉਂਦੇ ਹੋਏ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਰੋਸਟ ਕਰਾਂਗੇ, ਕਿਉਂਕਿ ਇਸ ਟਾਈਮ ਵੀ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਰੋਸਟ ਕਰਨਾ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ, ਜਦ ਤੱਕ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਤੇਲ ਹੈ ਵੱਖਰਾ ਨਾ ਹੋ ਜਾਵੇ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਭੁੰਨਣ ਦੇ ਲਈ ਟਾਈਮ ਜ਼ਰੂਰ ਲੱਗਦਾ। ਨਾਲ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ 1-1.5 ਚਮਚ ਨਮਕ ਦਾ ਪਾ ਦੇਵਾਂਗੇ। ਜਿਹੜੇ ਡਰਾਈ ਮਸਾਲੇ ਅਸੀਂ ਇਸੇ ਟਾਈਮ ਹੀ ਪਾਣੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ, ਤੇ ਤਾਂ ਕਿ ਉਹ ਜਿਹੜੇ ਨਾਲੋਂ ਨਾਲ ਰੋਸਟ ਹੋ ਜਾਣ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਫਲੇਵਰ ਵੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਨਿਖਰ ਕੇ ਆਵੇ। ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀਆਂ ਅਸੀਂ ਰੋਸਟ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ ਪਹਿਲਾਂ ਰੋਸਟ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ ਹਰੀਆਂ ਮਿਰਚਾਂ ਸੀ ਉਹ ਵੀ ਪਾ ਕੇ ਮਿਲਾ ਲਵਾਂਗੇ ਤੇ ਨਾਲੋਂ ਨਾਲ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਭੁੰਨਾਂਗੇ। ਬਾਕੀ ਡਰਾਈ ਮਸਾਲੇ ਵੀ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। आधा चम्मच के करीब असीं इत्थे काला नमक पाया।
हुण इहनूं भी सारी सब्जी दे नाल मिक्स करांगे। रोस्ट करते हुए सानू 2-3 मिनट हो चुके। कढ़ाई के उपर तेल भी थोड़ा थोड़ा दिसना शुरू हो गया। और नाल ही असीं इत्थे काली मिर्च का आधा चम्मच पा के उन्होंने भी नाल सारे मसाले दे विच मिक्स करते हुए भुन लवांगे। हुण नाल ही असीं इत्थे 1 चम्मच के करीब हल्दी पावांगे। इहनूं भी मिक्स करके 2-3 मिनट रोस्ट करांगे, जिहदे नाल कि साडे मसाले का जिहड़ा कलर है बहुत ही वधिया बन के तैयार होया। पहला मसाले के कलर ते हुण दे मसाले के कलर विच बहुत ही ज़्यादा डिफरेंस है। इन्हूं भी चंगी तरह असीं रोस्ट कर लवांगे। हुण इस टाइम असीं जिहड़ा लाल मिर्च का पाउडर है वो पावांगे। 1 चम्मच असीं लाल मिर्च का पाउडर पाया है, जिहदे नाल कि जिहड़े साडी सब्जी का कलर है वो बहुत ही वधिया बन के तैयार हुंदा है। इन्हूं भी चंगी तरह रोस्ट कर लवांगे सारे मसालिਆਂ ਨੂੰ। लास्ट विच असीं इहदे विच थोड़ा जिहा गरम मसाला अद्धा चम्मच पा के उन्हें रोस्ट कर लवांगे। सारा मसाले नूं असीं चंगी तरह रोस्ट करना है जब तक कि साडा मसाला चंगी तरह भुज ना जाए। हुण साडे मसाले बन के पूरी तरह तैयार हो चुका है ते इहनूं रोस्ट करदे हुए सानूं 5-6 मिनट हो चुके। वेखण 'च ही पता चल रहा जिहड़ी कढ़ाई है उहदे विच जिहड़ा तेल है वो भी वख हो गया। हुण इस टाइम असीं खुंबा पावांगे इहदे विच जिहड़ियां असीं चॉप कीतियां सी। तुहानूं जिस तरीके नाल चॉप कीतियां पसंद है तुसीं उस तरीके नाल चॉप करके मटर खुंबा दी सब्जी बना सकदे हो। इस तरीके नाल चॉप करके इहदे विच जिहड़ा फ्लेवर है बहुत वधिया निखर के आंदा है तो सारे मसाले मिक्स हो जाते हैं। अगर थोड़ा जिहा साइज़ वड्डा रखते हैं तो सब्जी दे विचों जिहड़ा सारा मसाला है तो वह जिहड़ी रस हुंदा यानी कि ग्रेवी वो मिक्स नहीं हो पाती। हुण इहनूं भी 2-3 मिनट तक असीं चंगी तरह रोस्ट करांगे सारे मसाले दे नाल। हुण इस टाइम असीं जिहड़े मटर लए होए सी मटरां दे दाणे उन्हां नूं पा के सारे मसाले दे नाल पहलां चंगी तरह मिक्स करांगे। फिर थोड़ी देर तक असीं इन्हां नूं इसे तरीके नाल खुले ही रोस्ट करांगे यानी कि खुले ही कड़छी दे नाल हिला के इन्हां नूं भुन लवांगे। हुण भुनदे हुए सानूं लगभग 15 मिनट हो चुके हैं। ग्रेवी भी थोड़ी वधिया बन के तैयार हो चुकी है। अगर तुहानूं इस तरीके की ग्रेवी पसंद है दैन तुसीं इस तरीके की ग्रेवी भी खा सकते हो, पर तुसीं इहनूं थोड़ी देर होर रिझाना है ताकि जिहड़े मटर ते खुंबा है वो चंगी तरह पक जाण। अगर तुहानूं थोड़ी जी इहदी ग्रेवी थोड़ी जी पतली पसंद है तो तुसीं इहदे विच थोड़ा जिहा पानी ऐड करके इहनूं बना सकते हो। असीं इत्थे 1 गिलास के करीब पानी लिया क्योंकि बनन तो बाद भी यह थोड़ी जी गाढ़ी हो जाती है। चंगी तरह सारी चीज़ों को मिक्स कर लांगे पहला, फिर असीं इन्हां नूं ढक के पकावांगे। 10-15 मिनट असीं ढकण तो बाद ढक के पकाउण तो बाद असीं इहनूं हिला लवांगे एक बार। इस टाइम जिहड़ी साडी सब्जी 80% तक बन चुकी है। इहनूं चंगी तरह हिला लवांगे ते 10 मिनट असीं खुली इहनूं रिझा लवांगे ते विच विच असीं चैक करांगे कि सब्जी साडी जिहड़ी चंगी तरह गल चुकी है। अगर ये गल चुकी दैन तुसीं इसे टाइम ही जिहड़ी गैस की फ्लेम ऑफ कर सकते हो। हुण इहदे उपर असीं चॉप किया होया कोरिएंडर पा देवांगे यानी कि कट्टिया होया धनिया पा देवांगे। साडी बहुत ही स्वाद मटर मशरूम दी यानी कि मटर खुंबा की सब्जी बन के तैयार है। तुसीं इहनूं गर्मा गर्म सर्व कर सकते हो। इस टाइम असीं गैस की फ्लेम ऑफ कर दी है। हुण असीं इहनूं एक बाउल दे विच सर्व करांगे। तुसीं देख सकते हो कि ग्रेवी जिस टाइम असीं बना रहे सी उस टाइम थोड़ी जी ये पतली ग्रेवी सी, बट इस टाइम ये ग्रेवी थोड़ी जी देखो गाढ़ी लगदी तो बहुत ही वधिया बन के तैयार हुंदी है ते इहदा फ्लेवर भी बहुत वधिया बन के तैयार हुंदा है, जिहड़ा कि किसी रेस्टोरेंट नूं भी फेल कर सकदा है। मटर मशरूम की रेसिपी नूं खास करके मैं बहुत ईजी बनाया ते देखण जिन्नी देखण च स्वाद है उन्नी ये खाण च भी बहुत ही ज़्यादा स्वाद है। तुसीं भी जिहड़ी अज मैं रेसिपी बनाई उन्होंने जरूर ट्राई करो एक बार। अगर तुसीं साडे चैनल ते पहली बार आए तो साडे चैनल नूं सबसक्राइब करो तो वीडियो नूं लाइक शेयर करना ना भुल्लिओ। इस तरीके की सब्जी नूं तुसीं चाहे सिंपल रोटी दे नाल खाओ चाहे परौंठिਆਂ दे नाल खाओ। वैसे इस तरीके की सब्जी दे नाल अगर असीं तंदूरी रोटी तंदूर च बनाई होवे तो उहदी गलबात ही वखरी है, बट तंदूर अवेलेबल नहीं है। दैन फिर असीं सिंपल रोटी हत्थ नाल बना के ते उहदे ते पानी लगा के उहनूं तवे दे उपर पा देवांगे। फिर असीं तवे नूं उल्टा के थोड़ा जिहा सेक लवावांगे उहनूं दूजी साइड ते। जदों ये एक साइड तो चंगी तरह पक जाए ये थोड़े थोड़े जे कण जे दिखाई देण ब्लैक ब्लैक कलर के तो पकाने तो बाद असीं इहनूं उल्टा कर लवांगे ताकि जिहड़ी दूजी साइड भी इहदी चंगी तरह पक जाए। फिर असीं इहनूं जिहड़ा अपने तवे दे उत्तों इहनूं उतार देवांगे
ਤੇ ਇਹਨੂੰ ਦੋਨੋਂ ਪਾਸੇ ਤੋਂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਪਕਾ ਲਵਾਂਗੇ ਜਦ ਤੱਕ ਇਹ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕੁੱਕ ਨਾ ਹੋ ਜਾਵੇ। ਜਦੋਂ ਇਹ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੋਨੋਂ ਪਾਸੇ ਕੁੱਕ ਹੋ ਜਾਵੇ ਫਿਰ ਇਹਦੇ ਉੱਤੇ 1 ਚਮਚਾ ਘਿਓ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਲਗਾ ਕੇ ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜੀ ਲੁੱਕ ਹੈ ਉਹ ਹੋਰ ਵਧੀਆ ਹੋ ਜਾਵੇ। ਦੋਨਾਂ ਪਾਸੇ ਅਸੀਂ ਘਿਓ ਲਗਾ ਕੇ ਆਪਣੀ ਤੰਦੂਰੀ ਰੋਟੀ ਬਣਾ ਕੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਮਟਰ ਮਸ਼ਰੂਮਾਂ ਦੇ ਖਾਵਾਂਗੇ। ਸਾਡੀ ਤੰਦੂਰੀ ਰੋਟੀ ਦੇ ਨਾਲ ਮਟਰ ਖੁੰਬਾਂ ਦੀ ਸਬਜ਼ੀ ਬਣ ਕੇ ਤਿਆਰ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਜ਼ਰੂਰ ਬਣਾਓ, ਇਹਨੂੰ ਗਰਮਾ ਗਰਮ ਸਰਵ ਕਰੋ। ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਡੀ ਅੱਜ ਦੀ ਰੈਸਿਪੀ ਯਾਨੀ ਕਿ ਮਟਰ ਖੁੰਬਾਂ ਦੀ ਸਬਜ਼ੀ ਕਿਹੋ ਜਿਹੀ ਲੱਗੀ, ਆਪਣੇ ਅਨੁਭਵ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ। ਥੈਂਕ ਯੂ ਫॉर ਵਾਚਿੰਗ ਫਰੈਂਡਸ।